सिंधी मीडिया पारां 2 डिसंबर ते ऐलानियल सकाफ़ती ॾींहुं मल्हाइण वारे ऐलान खे रतोदरो शहर वासियुनि पारां भरपूर मोट। रतोदरो प्रेस क्लब आगुर ते शानदार मचकचहरी एहतमाम कयो वियो, जंहिंमें शहर सियासी समाजी दिल मुमताज अली आरबाणी, मोमिन समूह, सदरुद्दीन उमरानी, मुखी शौक कुमार, अनीस जुणेजो, मीर हजार खान जलबानी, अल्लाह वराय उमरानी, जॾहिं त सीनियर सहाफ़िन नियाज़ हुसैन, अबड़ो, अली असगर नूनारी, गुलबहा, शेख पहलवान, जोयो एजाज, कुंबर, मुनीर, सुमरो, बशीर सुमरो, परवेज, अली, हादी बख्श नूनारी, मोहम्मद अजीम जलबानी, खालिद हुसैन, नेमतुल्लाह, खालिद जलबानी, अब्दुल वहाब ऐं मोहम्मद बख्श बिरोई ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ मकतबे फ़िक्र सां वास्तो रखंदड़ अॻुवाननि सोनी सिंध न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सकाफ़त आहे जेका 50 साल खां हले थी, सिंधी टोपी अजरक, इहो ॾींहुं असां भरपूर नमूने सां मल्हाईंदासीं। उनखां अलावा असां पंहिंजे अज़ीज़नि ऐं मिटनि माइटनि खे बि भरपूर शिरकत करण जी दावत ॾींदा। खास तौर ते असीं सभिनी मीडिया जे दोस्तनि खे मुबारकबाद ॾियूं था जो हुननि ही खूबसूरत जेका शुरूआत काफ़ी सालनि खां वठी हले पई उनखे क़ाइमु दाइम रखियो आहे। ही जेके सकाफ़ती ॾियारो सिंध असां ॼाणूं था, सिंध जेका हिकु ज़रखेज़ सल्के हिन धरती जो हिकु फ़र्द, हिकु तहज़ीब, हिकु रिवायत, हिकु सकाफ़त जेका आहे उहा पंहिंजो अहमियत हिकिड़ी रखे पई। असां हिन ॾिहाड़े खे ख़ासि तौर ते इन नज़र सां ॾिसूं पिया त असांजी सिंधी क़ौम पंहिंजी तहज़ीबनि खां वाक़िफ़ थिए पई, पंहिंजे अख़लाक़ खां वाक़िफ़ थिए थी, पंहिंजो जेको सकाफ़ती वरसो आहे उन खां वाक़िफ़ थिए थी पई। असांखे ॾाढी ख़ुशी आहे त ही जेके ख़ूबसूरत महफ़िलूं पूरी सिंध में मचनि पियूं, जिते माण्हू गॾु थियनि पिया, माण्हू इन बहाने सां पंहिंजा मेल मुलाक़ातूं कनि पिया ऐं जेके पंहिंजी टोपी। सिंध जो वॾी महिरबानी सोनी सिंध चैनल जी, जंहिं ही प्रोग्राम असांजो हिते कयो आहे 2 डिसंबर जो इंशाअल्लाह जेको ॾींहुं मुक़ररु थियो आहे, सिंधी अवाम हिन खे भरपूर नमूने सां मल्हाईंदो। ऐं अॻु में बि जीअं सकाफ़ती ॾींहं मल्हाया आहिनि असां, दुनिया जे कुंड कोर्श में असांखे ख़बर थी पई त किथे बि जिते सिंधी रहनि था, हिन ॾींहं जे वसीले असांखे ख़बर थी पई त फलाणे मुल्क में, अमेरिका में, यूरोप में असांजा सिंधी जेके रहनि था अजरक ऐं टोपी ॾिसूं था ऐं फेसबुकनि ते ऐं मीडिया ते। अॼु को ही सकाफ़त जो ॾियारो 2 डिसंबर ख़ासि करे सिंधी ईद वांगुरु मल्हाईंदा आहिनि ऐं उहो ॾींहुं इनजे करे मल्हाईंदा आहिनि त असांजी सकाफ़त जंहिंमें अजरक टोपी ऐं उहो असां ॾींहुं करे मल्हाईंदा आहियूं त असांजी सकाफ़त 50,000 साल सिंध जेका झूनी सिंध जेका तारीख़ी, जंहिंजा मोहन दड़ो ऐं पंहिंजो रनी कोट खोड़सारा मुतालिक़ प्रोग्राम कयो आहे रतोदरो प्रेस क्लब जे तरफ़ां। असीं उन्हनि खे जस्ता ॾियूं त जंहिं हिन सिंध जे सकाफ़त खे जेको उजागर कयो आहे ऐं तक़रीबन सिंध में साफ़ ई जेके बि आहिनि उहे अवल आहिनि हिन कम में। ऐं सभिनी सिंधियुनि खे जेको आहे त इन्हनि सां गॾिजी करे प्रोग्राम करणु खपे, अजरक ऐं टोपीअ जो पंहिंजी सकाफ़त खे उजाड़णु खपे। 7000 पुराणी असांजी सकाफ़त आहे, सिंध आहे। सकाफ़ती हवाले सां सिंध मीडिया जो किरदारु सारा जोॻो आहे। उन जागरूकता जे करे ई उन ॾींहं खे हिन वक़्तु पूरे सिंध समेत ॿाहिरि मुल्कनि में रहंदड़ सिंधियुनि उन ॾींहं खे वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे, जॾहिं त सिंधियुनि खे ॿधी ऐं ऐक जो ॾस जेको सिंधी मीडिया ॾिनो आहे उहो सारा जोॻो अमल आहे। उन्हनि वधीक चयो त सिंध 1000 साल क़दीमी विरसे जो मालिक आहे ऐं हिन जी पंहिंजी तहज़ीब आहे। उनखे शहरनि थोरे ॿाहिराड़ियुनि ताईं पहुचाइण सिंध मीडिया जो किरदारु आहे, जंहिंखे असीं मुबारकूं ॾियूं था। आख़िर में सिंध जे सूफ़ी सुरीले रागी सजड़ सिंधी ऐं क़ौमी सूफ़ी राग ॻाए मच कचहरीअ में आयल महिमान खे झुमाए छॾियो। रिपोर्ट हादी बख्श नूनारी, सोनी सिंध न्यूज़, रतोदरो।